सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। डिप्टी सीएम सम्राट चौधरी कहलका कि 74 बच्छर के नीतीश कुमार 36 बच्छर के तेजस्वी से 4 गुना बेसी काम कर रहलन हे। कल उत्तराखंड में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 1.1 लाख महिला सभे से करतन संवाद। राज्य के भूजल में 929 वर्ग किलोमीटर के वृद्धि होल है, ई बात कहलन बिहार के जल संसाधन मंत्री विजय चौधरी। गांव में भी अब खोलल जाए सुधा उत्पाद बिक्री केंद्र। होली में बिहार लेल चलावल जाए 30 गो विशेष रेलगाड़ी। प्रशांत किशोर राघोपुर से लड़ सकहत चुनाव, वहां से तेजस्वी चुनाव लड़ाहत। सेंटेक्स लगतर ये दोसर दिन 610 अंक ऊपरे चढ़ल। रेलवे भर्ती बोर्ड रद्द कैलक सभे लंबित विभागीय ग्रुप सी के चयन परीक्षा। अब अंतिम समय में प्लेटफार्म बदले पर गाड़ी कम से कम प्लेटफार्म पर 10 मिनट रुकत। भागलपुर में नकली नोट के धंधा करे वाला दो गो तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। खालिस्तानी चरमपंथी लंदन में घेरलन विदेश मंत्री एस जयशंकर के कार। अब यूक्रेन के सैन्य खुफिया जानकारी अमेरिका न देतक। फ्रांस के राष्ट्रपति इमैनुअल माइक्रो कहलन कि पुतिन यूरोप और फ्रांस लेल हत खतरा। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप हमास के चेतौलन कि वो बंधक के जल्दी से जल्दी करे रिहा। आइमा चौकी खिजर सराय भीर पुल से एगो कार टकरा गेल, जेकरा में एगो युवती के हो गेल मौत। नाला में अब कचरा डाले पर गया नगर निगम 10 मार्च से करत जुर्माना। गया गांधी मैदान में 4 दिवसीय गायत्री या महायज्ञ शुरू। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी के फाइनल 9 मार्च के भारत और न्यूजीलैंड के बीच खेलल जाए। बांग्लादेश के क्रिकेटर मुशफिकुर रहीम वनडे से लेलन संन्यास। राष्ट्रीय चैंपियनशिप में 300 से बेसी महिला मुक्केबाज लेतन भाग। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि कल से राज्य में तापमान में हो सका है वृद्धि। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।